जिउतिया व्रत के कथा कहतानी। आप सभे सुने लोगिन, सुन के लाइक कमेंट सब्सक्राइब करे लोगिन, ज़्यादा से ज़्यादा कथा के शेयर करे लोगिन, शुरू से लेके लास्ट ले कथा सुने लोगिन कि कथा सुनला के फल मिली। एगो गांव रहे, एगो गांव में एगो राजा रहले, एगो रानी रहली। त रानी गर्भवती रहली, त रानी कहीं घर से निकल रहली, त जिउतिया व्रत रहे। मार जे सारा गांव जवार टोला पड़ोसी भाई जिउतिया व्रत रहे तो सभे रहबे कैल। त एक जगह बड़ परिवार रहे, तो वो परिवार के सभे तिरोई के पाता पर दही चिउरा ओठंगन भोजन फल फूल चढ़ावे, खरी तेल चढ़ावत रहे। रानी देख के ठठा के हंसे लगली, कहली कि ई का करत तारू लोगिन? आ तो हमनी के जिउतिया भूखल बानी सन, हमनी के जिउतिया भूखल बानी सन। जिउत भगवान के ई हमनी के खरी तेल आ भोजन पानी चढ़ावनी हसन। आ तो बाप रे, कैसन भगवान बड़े कि तिरोई के पाता पर भोजन ले ले हैं। जितना ढकोसला बाटे तेतना मेहरारुए सन के लगे ढकोसला बाटे हैं। आकि भगवान मंदिर में आ मस्जिद में होले कि तिरोई के पाता पर होले, आ सरसों के तेल आ खरी खा ले। खूब वो औरत सन के मजाक उड़ौली, मजाक उड़ा के घरे चलैली। आ जीवित भगवान सब उनकर बात सुनत रहले। रानी गर्भवती भैली, एगो सुंदर लड़की के जन्म देहली। लड़की के जन्म देते भगवान उनकरा के ले लेहले, रानी के ले लेहले। तो राजा वो लड़की के पोस पाल के 5 साल के कइले। एगो बगल में स्कूल रहे, उनमें नाम लिखा देहले। लड़की रोजो पढ़े जाओ तो रोजो राजा लेके छोड़स भी, आ छुट्टी हो जाओ तो लेके आवस भी। तो एक दिन उनकरा लियावे में लेट हो गई। तो लड़की आवत रहे तो एगो बगल में झोपड़ी रहे, वही जा एगो महतारी अपना बच्चा सन के गोदी में बैठा के खियावत रहे खाना। अभी राजकुमारी, राजा के बेटी के राजकुमारी नाम रहे। ई राजकुमारी देखत रहली, हमरा तो माइए नहीं है, हमरो माई रही तो गोदी में बैठा के हमरो के खियाइत नु। तो घरे गईली तो कहली कि पापा पापा हमार मम्मी कहाँ बा? राजा कहले कि तारा मम्मी के भगवान जी बुला लेहले। आ तो काहे बुला लेहले? तो हमरा नइखे पता कि काहे तारा कि माई के भगवान जी बुला लेहले। तो कहली कि काहे नइखे पता? तो ना हो, हमरा पता नइखे। जे भगवान जी के यहाँ जाला ओकर कौनो पता ठेकान ना रहेला कि कौना कारण से भगवान जी ले गइलन। तो हम तहरा से का बताई? तो गईली गंगा जी के तीरे, खूब बैठ के रोवत रहली। गंगा जी निकलली, कहली कि ई लड़की सवेरे से साँझ हो गई और एजा से अपना घरे जातो नइखे, रोवतिया। कहली ये लड़की काहे रोवतारू? आ तो रोवतनी हमरा माई के भगवान जी बुला लेले बाड़े, आ हमरा माई चाही। हमरा के गोदी में बैठा के खियाई, के हमरा के पोस पाल के सयान करी। हमरा माई के लगे जाए के बा। तो गंगा जी कहली कि जे भगवान जी के यहाँ चल जाला ऊ वापस ना आवेला। बबनी साँझ हो गई, तू अपना घरे जा। इतना बात सुन के राजकुमारी घरे आ गईली। आवत रही तो घर के गड़े एगो लइका हवा भर के आ गुब्बारा बांध के धइले रहे लाठी में, आ बेचत रहे। तो अली तो कहली कि हे भैया आ कि गुब्बारा हमरो चाही। आ तो क गो चाही? आ तो 5 गो। आ तो एगो ले तू तो भाला फ्रीओ में दे देती, तू 5 गो लेबू, हम तारा के फ्री में ना देब।
हम तारा से पैसा लेब तबे देब। तो राजकुमारी कहली, हाँ भैया हम पैसा देब, तू हमरा के 5 गुब्बारा दे द। तो ऊ कहलस कि ई गुब्बारा हम अगर ना बांध के रखे तो आसमान में उड़ जाई। कहले हाँ हाँ हमरा चाही। तो ऊ गुब्बारा पर लिखली कि हे भगवान जी, आसमान में हम गुब्बारा छोड़तानी, हमरा माई के कामना कारण से रौरा ले गइल बानी, हमरा से यही गुब्बारा में लिख के वापस रौरा भेजी। 5 गुब्बारा में इहे बात लिख के राजकुमारी छोड़ दहली। उ गइल आसमान में अचक पचक गइल होई, चाहे फूट फाट गइल होई। अब उ रोजो सवेरे गंगा जी के तीरे चल जास राजकुमारी, आ साँझी खान जोहत कि आज गुब्बारा के वापसी लिख के भगवान जी भेजेले त काल भेजेले। यहीं तिया रोजो इंतजार करस, गंगा जी के तीरे चल जास। 1 दिन देखली, 2 दिन देखली, 4 दिन देखली। तब गंगा जी एगो बुढ़िया के रूप धारण करके अइली। कहली कि तू का बात हटे कि तू रोजो सवेरे आ जालू आ दिन भर रोवेलू आ साँझी खानी चल जालू। तो कहली कि का करी, हमरा माई के भगवान जी लेके चल गइल बाड़े, आ हम गुब्बारा में लिख के भेजले बानी कि जवाब भेजी, आ भगवान जी जवाबो नइखन भेजत कि हाँ तहरा माई के हइहे कारण से हम ले गइल बानी। बुढ़िया कहलस कि देख, जे भगवान के लगे चल जाला ओकर जवाब ना आवेला। बबनी तू अपना घरे जा, तू अपना पापा के लगे रहिय। आ त ना हम पापा के लगे ना रहेब, हमरा माई चाही। अब माई चाही। अब लागल बुढ़िया के गोड़ ध के, आ राजकुमारी बहुत रोअली। इतना राजकुमारी रोअली कि गंगा जी के मन पसीज गइल। आ गंगा जी तो बुढ़िया के धारण क के खुदे आई रहली। गंगा जी कहली कि सुन, तू इतना मत रोव, तहार माई के लगे गइल आसान काम नइखे। आ कि नदी नाला जंगल झाड़ी पहाड़ कितना मिली, बड़का बड़का पर्वत, तू कहाँ जइबू। आ कि रास्ता में शेर बाघ कुत्ता सियार सब कुछ मिली। आ बड़की बड़की नदी हेल के जाए के पड़ी। तू जइबू तो जीवित ना अइबू। कहली कि जाए दे बुढ़िया माई, हम जीवित ना आब तो काह, लेकिन हम अपना माई के ढूंढे भगवान जी के लगे जाएब। अब तो गंगा माई पसीज गइली। कहली कि हौ देखो पहाड़ लौकता। तो हाँ लौकता। आ तो ओही पहाड़ पर तू चढ़ जइबू आ सीधे रास्ता ध लेबू तो भगवान के लगे तू जा सकतारू। लड़की 5 साल के राजकुमारी पहाड़ पर चढ़लस। पहाड़ पर चढ़ के सीधे रास्ता पकड़लस। बड़ी बड़ी नदी तालाब जंगल झाड़ी हेलत, गोड़ फाट फाट के खून से पूरा लथपथ हो गई रहे, कपड़ा फाट गए रहे काट कुछ से। लेकिन फिर भी लड़की हार ना मानो। कहो कि आज हम भगवान जी से भेंट कइए के आप पूछबे करे कि का ऐसन कारण रहे कि भगवान जी हमारा माई के लेके चल अइले, हमरा से दूर क देले। तो रास्ता में एगो बहुत भारी जंगल भेटाइल। ओ जंगल में बैठ के सुस्तात रहली राजकुमारी। सुस्तात रहली तो देखली एगो बहुत भारी विशाल हाथी आवत रहे। आ एगो बड़े बड़े सूंढ़ वाला खूब बड़की चुका चिंटा रहे। तो कहली कि ये हाथी पैर चिंटा पर रख दी तो चिंटा मर जाई, ये चिंटा के जान बचावे के चाही। तो चारू बगल देखे लगली तो एगो ढकनी मिलल। वही ढकनी से जाके चिंटा के ढाक देली तो हाथी सीधे चल गइल तो जाके और ढकनी हटा देली। आ चिंटा से कहली कि अब तू तारा जाए के बा तहाँ जा, तहार जान बचा देनी ह। कहले कि ई बताव कि हे भारी, आकि जंगल में तू कहाँ से अइलू, आपन नाम पता सब कुछ बताव। तो कहली कि हमार नाम राजकुमारी ह,
हम बहुत दूर से आवतनी, हमरा माई के भगवान जी लेके चल गइल बाड़े। हम अपना माई से भेंट करे के बाटे, भगवान जी के लगे जातानी। भगवान जी से हम अपना माई के मांग के वापस लेके आए। तो जीवित भगवान कहले कि हम आकि जीवित आकि भगवान हई, जे मर जाला ओकरा के भगवान हमरे के प्राण लेवे खातिर भेजेले। तो हमार अनेक रूप के नाम बाटे, हमरा नाम के कोनो ऊ नइखे कि हमरा के केतना नाम से लोग पुकारेला। तो हम ही आकि जीवित भगवान हई, आकि हम ही दूत हई, हम ही जमराज हई। तो हम आकि लोग मर जाला ओकर प्राण ले जाके भगवान के लगे पहुँचावे नी। तो राजकुमार कहली कि तब तो रहू रे हमरा माइयों के प्राणवा ले गइल होखे। तो कहले दूत कि हाँ कहीं हो सकता। अब लगली गोड़ पकड़ के आ रोवे। कहली कि तब हमरा माई से रौरा भेंट कराई, भगवान से भेंट कराई। हम अपना भगवान से कह के हम अपना माई के हम ले जाए। भगवान के अब उ इतना लड़की 5 साल के रोए लागल कि दूत पसीज गई। दूत पसीज गईले, ले गईले एगो शंकर जी के मंदिर में। आ शंकर जी से कहले कि हे शंकर जी रौरा प्रगट होखी, आ हे कन्या के संहारी। ई कन्या बहुत रोता, एके जिद पकड़ले बा। तो एक कन्या से रौरा बात करी। शंकर जी प्रगट भइले, कन्या से पूछले कि एइजा तू कहाँ पहुँचलू। कली गंगा जी के तीरे हम रोजो जात रहनी, ऐसन ऐसन बात रहे। एगो बुढ़िया माई हमरा के भेजली तो हम चल अइनी कि रौरा हमरा माई के दे दी। हम अब हमरा माई बिना हमार जिंदगी कैसे एथी होई, के हमरा के पोसी पाली, के बियही, के दानी, के हमार घर गृहस्थी संभारी। हम माई बेगर अधूरा बानी, हमरा माई चाही। कि कौन ऐसन पाप कैले रहनी कि जन्म देते हमरा माई के रौरा छीन लेहनी। शंकर जी कहनी कि तहार माई कि आकि गाँव में औरत जीवतिया व्रत भूख रहली सन, आ भोजन खरी तेल आकि चढ़ौले रहली सन तिरोई के पाता पर। तो तहार महतारी बहुत मजाक उड़ौली। एही से जीवतिया भगवान लिया के तारा माई के हो गोफा में डाल देले। आ कहले कि तोरा बच्चा से हम तोहरा के दूर करेब, तबे जेतना ते हमरा साथे मजाक उड़वले बाड़ीस ओतना के तोहरा के हम दंड देब। तो चलो कि तोहार महतारी मरल नइखे, तोहरा महतारी के गोफा में राखल बा, सुरक्षित तहार महतारी राखल बा। चल तहारा महतारी से भेंट करावतानी। तो शंकर जी ले गईले गोफा में, देखौले कि देख हउहे तहार महतारी हई। तो जाके राजकुमारी बहुत जोर जोर से चिल्ला चिल्ला के रोए लगली कि माई तू हमरा के छोड़ के चल अइलू, हम तहरा बिना ना रह पावत रहनी, हम तारा के ढूंढत ढूंढत एजा अइनी। राजकुमारी के माई कहली कि हम तारा के छोड़ के ना अइनी, हमरा के भगवान बुला लेहले तो हम चल अइनी। तब निकलली राजकुमारी आ कहली कि हे भगवान, हे भोलेनाथ, अब हमार महतारी का ऐसन करी रौरा साथे कि हमरा माई के साथे रौरा प्रसन्न हो जाए, आ हमरा के जीवित सुरक्षित राखेब, हमरा माइयों के जीवित राखेब, हमरा बाबजियों के जीवित राखेब। तो कहले कि जा जीवतिया व्रत आई तो कह दीह कि खरी तेल आ भोजन तिरोई के पाता पर चढ़इहन, नियम धर्म से नहा खा करिहन, नियम धर्म से व्रत करिहन, आ उतने नियम धर्म से पारण करिहन, आ हमरा के केहू से मजाक मत उड़इहन, जेतना से जेतना विधि विधान से होई हमार व्रत करिहन। आ सारा तिरिया सन के भी कहियन कि अच्छा से व्रत करसन कि तनी के पुत्र पुत्री जीवित रहो। तो तारा महतारी के हम माफ़ कर देहनी, आ तहरा के हम आशीर्वाद देतानी कि तू जीवित रही हो, तहरा महतारी बाप तहरा पर कोनो आँच ना आई। और ऐसा ही कि सारा संसार के तिरिया आकि बहुत कठिन व्रत हटे,
ओकरा के विधि विधान से व्रत करी। हमरा कथा सुने के कथा सुनला के धन्यवाद।